राम राम गा कका, डॉक्टर साहब से मिलना हे। मिही हरव, बइठ। का होगे? मोला भूले के बीमारी हे गा। अच्छा, कब ले हे? काफी ले बीमारी हबे। का? कइसे पागल हो गे हस का गा? अबे साले, अभी तैं बोलेस तोर भूले के बीमारी हे कहिके। हाँ, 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 हवे गा तो। दारू पीथस का रे? अभी तो 10 बजत हे यार, चल बना दे। साले बइला, पेग नइ बनावत हँव, तोला पूछत हँव, एक दिन म कतका पी लेथस? एक पेग। अच्छा। अउ जब चढ़ जाथे, तब पूरा बाटल। अबे, त एक दिन म कतका पीथस? तीन चार बोतल हो जाथे। अबे, एकदम पागल हो गे हस, एकदम सीरियस केस हे। का होगे मोर दोस्त ला? दोस्त ला? मोर दोस्त सीरियस हे ना। साले, सीरियस तो तैं हवस बे। त मोर दोस्त कहाँ हे गा? मोला का पता बे? साले बइला, एखरे सेती हरय, तैं दारू पीथस ना, तेखरे सेती तोला भूले के बीमारी हे। भूख लागथे रे? हाँ, दारू के। अरे मोर ददा, खाना भात के बात करत हँव मैं ह यार। ऋषभ साहू। वो तो मोर नाम हे बे। चल, उमर बोल बे। उमर? अरे मोर बाप, उमर पूछत हँव मोर ददा, के साल चलत तोला? याद नइ हे गा, 16 लिख दे। 16 के तो नइ दिखस तैं ह। नइ लगा, 40 लिख दे। आधार कार्ड पकड़े हस रे? एमा तो नाम लिखाय हे पीके। अच्छा, अच्छा, त अभी बिहनिया मोर से एक झन फोन लगाय, तेन बोलत हे, पीके बोलत हस का? मैं बोलेंव, साला रात कन के उतरे नहीं, सुबह सुबह कहाँ पी लूँ? अबे, ओती ल छोड़, एती ल सुन, दवाई लिखत हँव, बिहनिया कन एक ठन, मझनिया कन एक ठन, अउ रात में एक ठन। अंग्रेजी के साथ लूहूँ या प्लेन के साथ? अबे, तोर दारू ल छोड़वात हँव, दवाई ल तको दारू संग म लेबे, पानी के साथ लेबे बे। त उबले पानी के साथ लूहूँ या बिना उबले? कुछु पानी म होय। हाँ, त तरिया के पानी ठीक रही। यहाँ गर्मी में कहाँ पानी खोजत रही? अबे सुन, तोर दिमाग ला ठीक रखे बर अपन थोथना ल ऊपर डहर रख के, "हैं, हैं, हैं," अइसे करबे, ठीक? अउ ये का हे बे? दवाई हरे का। देखा, देखा, देखा। देखा, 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 देखा। साले, तैं दारू पिए ला आय हस इहाँ के दारू छोड़वाए ला आय हस इहाँ? चल बे भाग, मैं तोर कुछ नइ कर सकँव साले। त तोर से कोन इलाज कराए बर आय? जा डॉक्टर ला बे। अरे, मिही डॉक्टर हरँव मोर ददा। अच्छा, त महूँ शाहरुख खान हरँव ये। भाग जा, बाहर निकाल एला। साले कहाँ कहाँ लागे, दिमाग खराब करके रख दे साला। भाग इहाँ ले।